हा, हा। हा। विष्णु, महाविष्णुरो अवतार के। हा, हा, हा। हा? वा। कतेती? कतेती? हा? हा, हा, हा। मराठीम घाम कच। वा। पण गोरमाटीम काई कच? गरमास। गरमी कच, पण काई कच? गरमी। है। हा। वो गरमीर पाणीती तयार वेवाळो छेनी तो। हा, हा। सलामत तारे मनेती पैदा हुयो मारे खनेती। सलामत तारे मनेती पैदा हुयो मारे खनेती। सलामत तारे मनेती पैदा हुयो मारे खनेती। तारे मनेती पैदा हुयो मारे खनेती। सलामत तारे मनेती पैदा हुयो मारे मारे खनेती। हा? आहा। शिवापासून शक्ती। शक्ती। शक्तीपासूनी नारायण। नारायण। वा। नारायण म्हणजे कोण पचा? ईच जलस्थल ये माईरो। वा, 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 वा। डाय भुजे माई काडी रातो ना। बोल, बोल। दूध पुराव मारे कना। वा भाई, भाई। तारे मनेती पैदा हुयो मारे खनेती रे। तारे मनेती पैदा हुयो मारे खनेती रे। बाबुराव चव्हाण। हा? बाबुराव चव्हाण। रेवाळ डिगोळ तांडा। या मार भाई सामती 21 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। हा? वा। सलामत तारे मनेती पैदा हुयो मारे खनेती। हुयो मारे खनेती। वा, वा, वा। हा। हा, हा, हा। करताणी हमारो भाई बाबूराव राठोड डिगोळ रेवा तांडा। ये हमारे भाई सामती 111 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। दशरथ बाबूराव राठोड रेवा तांडा। ए भाऊ सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। मधुकर धनु पवार नाईक नगर। ए भाऊ सामती 101 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। वा, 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 वा। छे ना? आहा। काई गो? अरे, तने बोर्ड मन काई करेनी। आहा। महाराज डर जोर। वा। करंट छेनी आपण। आहा। हा? करंट। तू तर वचक वाचक भजन बोलेस नी कच। बोलेस नी कच। हा? कसेन वचकळ रोज एवढी ओवडी? हा? नानकी असो विचू जागज मसळ ना करलो। पछ। हाव। हा बा। या इंगळी छेनी? हा, हा। या कोण छ? इंगळी कवडी कवडीच देखनी। हा? हाव। काळो कोनी, धोळो कोनी, काई चाले दानी। वा। काळो विचू। हा, हा। हा? वा, वा, वा। शिवापासूनी शक्ती, शक्तीपासूनी नारायण। शक्तीर डाय भुजे माईती तयार वेमेलो जो कोण? नारायण। नी नारायण। वा, वा, वा। एरो नाम पेलो नारायण छे। हा, हा। अन बाद में हा, हा। वोन गर्मी हुई, हा, हा। वर परसीनाती वो जलस्थल करेन वोन महाविष्णुरो अवतार केम आयो। वा, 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 वा। काई केम आयो? हा। एन लीलाबाई कच रे गणेश महाराज। हा बरे। हा। सदा छेनी, कतरा वर्ष वेगे हो ना? साठ कतरा वर्ष वेगे? हा, हा। मन 50 वर्ष वेगे। 50 वर्ष वेगे, 50 मार दिनी तरी मॉडेल टकाटक चाबी बी। मॉडेल म्हणजे काय? मॉडेल म्हणजे गाडी। कशेर गाडी? शाईन। हा। मॉडेल टकाटक छ। वा। मॉडेलेर। हा। हरण अभी भी टकाटक छ। कशेर हरण? हरण म्हणजे आवाज केरी छे। हरण म्हणजे आवाज। मॉडेलेर साइड ग्लास। हा? अभी टकाटक छ। हा। साइड ग्लास म्हणजे दोई कान। हा। हाव। साइड ग्लास म्हणजे दोई कान। मॉडेलेर इंडिकेटर। अरे। अभी टकाटक छ। इंडिकेटर म्हणजे काय? इंडिकेटर म्हणजे दोई आकी। हा, हा। तार देवर कधी रेदन रोजडा। देखच इंडिकेटर। काय रोजडाच काय? हा? हा? वा। सलामत तारे मनेती पैदा हुयो मारे कनेती। अरे मार डाय भुजे माईती तोन दे लामेली जो। वा, वा, वा। हा? हा। इतिहास खोटो छेनी। छेनी, छेनी। परशेम काई दातळान बाटी कोनी घालन आमेली म। हा, हा। हा? काई मेकअपेर सामान छेनी वो। मेकअपेर सामान छेनी वो। छेनी, छेनी। वोम पुरावा छे। हा, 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 हा। वोम? पुरावा। हा। वा। माटी बिना बाईर शोभा छेनी। छेनी। कत छे? हा, हा। महाविष्णूच काई? हा, हा। महाविष्णू पुराणेम छ काई? वा। छेनी। हा, हा। अरे तार महाविष्णु काते कुण कुण तयार हुये? वा, वा। तू तयार करनी। करनी। म कूचूनी। हा, हा। म मार 10 अवतार बताऊचू। हा, याडी कतेती आई कच। हा? याडी जन्म कुकरन हो जन पच बाप वतावच कचू। अरे आयच नी। हा, हा, हा। म 10 अवतारे म बताऊचू। वा, वा, वा। मार याडी बापे सहित बताऊचू। हा, हा। मार जन्मस्थान बताऊचू म। वा, वा। अन तू तार 10 अवतारेर जन्मस्थान आणि तू कतेती आयची न कुकरन आय तू वता। वता। मन वाटरो तो भा जाय द। हा, हा। हा? मुंबईती आयच ई कंपनी जतन कर करन, कर करन, कर करन। हा, हा। हा? कसेन जाय दी जाय। मोकळो मोकळो विषय ले लेणू। धीरे धीरे चलो आज। हा। माटी। हा, छनी? याडी ये माटी। चला माता तारे मनेरो पैदा हुयो मारे घरे दिरा। तारे मनेती पैदा हुयो मारे घरे दिरा। ए उत्पत्ति बताऊं तुम्हारी। बोल, बोल। तू घोर दुराचारी। भाई, भाई। तारे मनेती पैदा हुयो मारे घरे दिरा। तारे मनेती पैदा हुयो मारे घरे दिरा। तारो जे महाविष्णू छ जलस्थल, वा। उ मार डाय भुजे माईती तयार वे मेलो छ। वा, वा, वा। हा? आहा। के माईती वे मेलो छ? डाय भुजे माई। डाय भुजे माईती तयार वे मेलो छ। वा, वा, वा। आणि पुरावा मारकन छ। कारण म आवडी ताकतेती बोलरी छू। बोलत। जगदंबार पुजारी। पुजारी। तोळाराम घोडो तुळजा भवानीर पुजारी। पुजारी। गराशा हिंगलाजेर पुजारी। गणेश महाराज लीलाबाई पुजारी। धोकणू लागच। धोकच, धोकच। हा। धोकच ए बाई। धोकतो जो। हा, धोकच। हा। गच बरं धोकच वो। करतानी हमार भेन बबिता राजेश चव्हाण पोलीस पाटील, कविता राजेश चव्हाण पोलीस पाटील, हे हमार बाई सामुती 51 रुपया सप्रेम भेट दे माय, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा, वा। हा? हा, हा। अरे तू मारकंती पैदा वे मेलो छी। वे मेलो छी। हा? हा, हा। म मारा अवतार बताऊ छु तो। वा, वा, वा। हा? हा, हा। कुकैरा जलमेरी कोना दोना। कुकैरा जलमेरी कोना। ए कुकैरा जलमेरी कोना, कुकैरा। कुकैरा जलमेरी कोना, कुकैरा। कुकैरा। आहो। जलमेरी कोना। कुकैरा। केरो तो नी। वा। हा? हा, हा। मनक्या सवाई बाईर शोभा छेनी केला। छेनी केलागो। वेंडो। हा, हा। मनक्या मरगो तो बाई घरेन टिपन टापन रखाड। रखाडच। बालबच्चान शाळेम मेलच। वळण लगाव। बालबच्चान वळण लगाव। घर टकाटक रखाडच। पण बाई मरगी तो? 3 दन वे देनी। अग्यारी बलाय देनी, येर काही बजेट लागेनी। एवढी ववढी पूजा लगा लगा। लगा लगा। मामा। ए टोपी आळो मामा। हा। एखादी छ क ववडी। कशेना? मार सारू कोनी रे, बाल बच्चा सारू केरो छु। अरे भला मान कोण दस? काळी धुड्याम सवार दिले ती काही नाही। हा, हा। हे? काळो छु पण नकराळो छु। काही? नकराळो फकराळो छेनी हो? हा, वा। हा? वा। और माईती बी आपण छान, बारती बी आपण छान। हा, हा, हा। बारती छा कोकडी। वा। अन माईती छा गोडंबी। वा। भला मान कोई खाई नी। खाई नी रे। खाये लोक, हा, हा। तो कोकडीन खाये। वा। अन गोडंबीन खादो डोकरा तो डबल तो वाया करेर तयारी करच। करच। ध्यानेम रखाड। ओन कच गोडंबी। हा। अन गोडंबी कच। वा, वा। हा, तू कतरा ही वचकळ। वचकळ। खाई लेवण देवण छेनी। जमेनी। हा। हा। कुकैरा जलमेरी कोना, कुकैरा। कुकैरा जलमेरी कोना, कुकैरा। ए शिवयानी मारो नाम रे ना। बोल, बोल। राजा पुरंदर बाप घरना। वा भाई, वा। कुकैरा जलमेरी कोना, कुकैरा। कुकैरा जलमेरी कोना, कुकैरा। वा। हा? हमार सुमनबाई संजय पवार, ए याडीर जमाई, बेटी जमाई, एंदूर तर्फे चालू विषय प 51 रुपया सप्रेम भेट दे माय, धन्यवाद, धन्यवाद। वा, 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 वा। हा? हा, हा। शिवयानी नाम जारो ना। बोल, बोल। पुरंदर राजा बाप घरना। वा भाई वा। कुगाई रा। जलमेरी खुना कुगाई रा। जनमता जायाडी रे रोना। वा भाई वा। हा, हा। निष्ठुर पटानी मावेला। बोल, बोल। जलमेरी खुना कुगाई रा। जलमेरी खुना कुगाई रा। राम कनीराम राठोड। ये हमारे बापू सामुती 51 रुपया सप्रेम भेट दे माय, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा, वा। हा? हा, हा, हा। शिवयानी मारो नाम छ। नाम छ। हा? वा, वा, वा। शिवयानी नाम छ। मारो नाम छ। वा, वा, वा। पुरंदर राजा मारो बाप छ। बाप छ। जनम तेजा मारी याडी छ। हा, हा, हा। आणि अंगुष्ठूर पटनी मारो पेलो अवतार छ। वा। तू पेले अवतारे कंदी शुरुआत कराब। हा, हा, हा। कुकाई रा। जलमेरी खुना कुकाई रा। ए, जलमेरी खुना कुकाई रा। ए अवतार निधी तू बोला। बोल, बोल। म्हातारी आगळा उगारला। वा भाई वा। कुकाई रा। जलमेरी खुना कुकाई रा। कुकाई रा। ए, जलमेरी खुना कुकाई रा। हा? वा। ई मारो पेलो अवतार छ। अवतार छ। शिवयानी नाम छ, पुरंदर राजा मारो बाप छ। बाप छ। आणि जनम तेजी हमारी याडी छ। वा, वा। अंगुष्ठूर पटनी छु। आहा। आणि तार पेलो अवतार बतायस। तू कतेती आई छी? हा, हा। हा? हा। तू? कतेती आई छी? आणि तार बाप कोण छ? वा, वा। तार याडी कोण छ? कोण छ? हानुज महाविष्णू पैदा वे जावच काई? हा, हा। वेनी। वेनी। हा। वनी याडी बाप लागच। लागच, लागच। वनी भी? याडी बाप लागच। आहा। कछ? वा। अन वोते ती अंग 10 अवतार छ वर। आहा, हा। हा? वा, वा, वा। पछ? हा? ये महाविष्णु कंती कुण कुण तयार वियन, कतेती वियन, कुकरन विये। वा, वा। अन घाम का वियो काई, नागर हाकालेन गोतो काई? कोनी गोतो। कत गोतो? कत गोतो? हा? कत? नागर हाकालो काई? वावरेम ठिकाळ फोडो। कोनी? वोन गर्मी हुई कतेती। हा। भाटा फोडेन गोतो। हा? मस्त रे। हा, हा। हनुमान काई छेनी। छेनी, छेनी। वावडीच वाचू कर तू। हावा। राजाभाऊ किशन राठोड। ए याडीरो मोठो बेटा। इंदूर तर्फे चालू विषय प 101 रुपया सप्रेम भेट दे माय, धन्यवाद, धन्यवाद। केरो तो नी, मनक्या सवाई बाईर शान छेनी। छेनी क लागो। ए वेंडो। हा, हा। मनक्यार भरोसे बाई छेनी। हा, हा, हा। हा? वा। तू जे केरो छी वो भरमेम छे। वा, वा, वा। हा? हा, हा। तू आता आयची। हा, हा। तार खिश्याम दाम हुयो तो तर तांगडी घरेम लच। लच, लच। नी तो तोन होटो फेर दच। वा। हा? वन बाई कच। वन बाई कच। वा। हा। हा, हा। घरेर मांडण छा हम। वा, वा। हा? हा, हा। हनु का केरी छु म? का हा? आकाश शोभेनी रे धरती बिना। ई मंदिर शोभेनी रे कळसे बिना। ई मंदिर शोभेनी रे कळसे बिना। आकाश शोभेनी रे धरती बिना। मंदिर शोभेनी रे कळसे बिना। ई मंदिर शोभेनी रे कळसे बिना। कळस चढे सवाई मंदिरेर शोभा आयेनी। छेनी, छेनी। ध्यानेम रखाड। वा, वा। तू बांधकाम करेवाळो छी। आहा। तोन मालम छ। वा। मंदिरेर बांधकाम कुकरन वच? कुकरन वच? निवळ शिल्पकारच मत व। आहा। वर वो माई छाळणी करतो जो। वा, वा। लोक ईट बणावच। बणाव। वो किचड्यान खुंदच। खुंदच। वर ईट बणावच। बणावच। वोन भुंजच। वा। लोक मंदिर बांधच। बांधच। सिमेंटेन रेतीन खुंदच। खुंदच। पाणी सहित खुंदच। खुंदच। वो मंदिरेर बांधकाम करच। करच, करच। ए वेंडो। हा, हा। कळसेन तू खुंद, तू देखो काय? हा, हा। हा? कळसेन लोक मान सन्मानेती लावच। लावच। बामण लावच। लावच। विधी बोलच। वा, वा। होम लगाव। लगावच। ये छोरीवर पिसा लच। वा, वा। कळसेन आदर सत्कारेती चढावच। चढावच। ध्यानेम रे, वो कळस छ हम। हा, हा। हमार सवय तार शोभा छेनी। छेनी, छेनी। धोळे सब कपडा पेरन आये छे, फक्त हमार भरोसे। बाईर भरोसे। हा। हा। नी तो। ए, फुलेरी शोभा छेनी कळी बिना। हा, हा। फुलेरी शोभा छेनी कळी बिना। ए, हे। आकाश शोभेनी रे धरती बिना। मंदिर शोभेनी रे कळसे बिना। ई मंदिर शोभेनी रे कळसे बिना। फुलेर शोभा छेनी कळी बिना। कळी बिना। फुल निकळो। वा। पहिले देठ, ओन लागी कळी। कळी। अन कळी अष्टपाकुळी खुली। खुली। जना ओन फुल केरे। वा। वत्तोणी छेनी। छेनी। काई मोटपण कर मत। हा, हा। हा, हा। हा। उ फक्त मारा हातेम छ। छ, छ। तार हातेम काई छे। छेनी, छेनी। हा। हा, हा। सब समान छ कच। आहा। कोई मोटो छेनी। हा, हा। कोई नानक्या छेनी। आज लोक कशेन लामेले आपणे। वा, वा। समान छेनी। छेनी। समान रखाणी। वा। आंगाळीच केदा। हा, हा। दोई सारखेच बा। वा, वा। म्हणजे अर्धांगी पार्वती। हा, हा। अर्धांगी पार्वती। तू आदो मनक्या छी। हा, हा। आदो बाई छी। वा। पण तोन हम का काई? हा, हा। हे? हा, हा। का कररो छी काई भिया, तू मनक्या छी का बाई? का कररो छी काई, मनक्या छी का बाई रे? ए, हानु का कररो छी काई भिया, मनक्या छी का बाई रे? हानु का कररो छी काई भिया, मनक्या छी का बाई रे? हा। बाईच कुकू लगावच। हा। तमेन काई करच? छेनी। देख, मेन राजब्या लगा मेलो छ कोनी? लगावच। केर नामेर छु? धणी नामेरो। मनक्या नी, धणी छेनी। हा। हा। वनी धणी छ। वा। हा? का कररो छी काई भिया तू? हा, मनक्या छी का बाई? मनक्या छी का बाई? हा। पण तोन काई समजा हा? वा, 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 वा। तोन? काई? हा? वा। कसेन लिदो रे अवतार? बाईरो एक कार्याल। बोल, बोल। पछ का कररो छी काई भिया, मनक्या छी का बाई रे? पछ का कररो छी काई भिया, मनक्या छी का बाई रे? विमलबाई मारुती पवार हमार भोजाई सामुती 101 रुपया सप्रेमेर दे माया, धन्यवाद, धन्यवाद। हा? वा, वा। करतानी मस्त र। र, र। हा। वा, वा। म की, आकाश शोभेनी रे धरती बिना। मंदिर शोभेनी रे कळसे बिना। मंदिर शोभेनी कळसे बिना। वा, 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 वा। हा? आओ। फुलेर शोभा छेनी कळी बिना। बिना। मनक्यार शोभा छेनी बाई बिना। बाई बिना। वा, वा, वा। ए घरेरी मांडण छ। छ, छ। ए घरेरी मांडण छ। हा। हा, हा। नागर हकाल तू। वा, वा। डवरा हकाल तू। तूज। पेरणी कर। तूज। मोठे मोठे बोजा वटा। तूज। या अल्लादीनी दाळ काढच। हा, हा। हा? अल्लादी काम करेवाळी। मोठे काम करच काई? करेनी। अल्लादीनी दाळ काढच। हा, हा। अन अल्लादीच रुई विणच। वा, वा। हा? हा। मोठे मोठे काम तमा समझला मेली छ। वा, वा। सोयाबीन काढ तू। तूज। मोठी मोठी गटडी वटा तू। तूज। वेचेन लेजो तू। तूज। फक्त पिसा आत। एटीएम। येंडो। पिसा एटीएम। सिंध्या बेलक पिसा नाकरोच। कळरीच कोनी वात हो ना। ई सुकोत पडो वेरोच। बाई ती 10 रुपया सारू लढाई करतो येंडो। बाई गेला कुकाई। के ना? मार भाई ना। कुणसो? शिंदे। हा? वा। द्रौपदा मुर्मू। हा, हा। हाफ तिकीट किदी। किदी, किदी। बाई हाफ तिकीटेर माई एसटी फर्रीच। वा। तमेन फुल तिकीट शिवाय लेयनी लोक। हा, हा, हा। हा? जागा कोनी मररी। हा। एर सरीको गणेश महाराज, सरीक धोतीवाळो महाराज। वा। संगीताबाई सरीक छोरी। छोरी। स्टॉल नाक दिनी सीटे। हा, हा। एर सरीक धोतीवाळो महाराज आयो। आयो। संगीताबाई। पर सरकला जरसेक जागा। संगीताबाई केला, महाराज। अहो, सीट मार छ। सीट मार छ। ओपर लकेल छ कलागो। ओपर लकेल छ महिलासाठी। राखीव। आहा। तो हेट उधर कला। वाह। अभी विचार किदो। किदो। आवडा को स्टॉल नाकी। एक सीट ओर वेगी कलागो। ई सीट ओर वेगी। आहा। मु तो आवडा धोती वाळो छु। वाह। हेट उतरो। 4 वाजे लंग विचार किदो, एसटीर आजू बाजू फररो। फररो, फररो। बसेर आजू बाजू फररो। हा। 4 वाजे लंग विचार किदो, आवडा को स्टॉल नाकी, सीट ओर वेगी कलागो। हा। धोती छोडन पूरी एसटीन गुंडा नाको, उतरो मार छ कलागो। तू धोती छोडन एसटीन गुंडाळो। तरी तारी एसटी वे। एसटी वे दानी। आहा। हा। वाह। वजा। आहा। करतानी मस्त रे। बाई कच एन। एन बाई कच। आहा। हा? वाह। एन कोण कच? बाई कच। हा। वाह। बाई ती सावधान र। आहा। काय राव, तुम्ही धोतराच्या नादात भरपूर कमावलं। कमावलं। पण बाईच्या नादानं साऱ्या लुगड्यात गमावलं। हट। ए, पाणी, पाणी। कसं लोक सारी वेचे, वडापाव वेचे, पाव वेचे। मधुकर पवार हमारा भाई सामती 21 रुपया सप्रेम दे माय, धन्यवाद। पाणी वेटेवाळा भी निकली। कसं पाणी, पाणी। और साथ ही साथ हमारो संजय भाऊ प्रभु राठोड, तुकारामवाडी, तुकाराम तांडा, एमा ढोलकी वादक आचो वजारोत करतानी 21 रुपया सप्रेम दिनो, धन्यवाद। और साथ ही साथ तयाबाई बाबूराव राठोड, ये हमार पुजारी देवा तांडा, इंदूर तर्फे चालू विषय हमार बाई सामती 51 रुपया सप्रेम दे माय, धन्यवाद, धन्यवाद। हा? वाह। करतानी मस्तरेन चले जावा। चले जावा। हा? हा, हा। एन साधू संत के। हा, हा। नाम घेता कोण वाया गेले? फाश्यान तरले पाण्यात। हा? हा, हा। अरे पहिले याडी छ। वा, वा, वा। पहिले याडी छ। करतानी याडी ती सावधान रह। वा, वा, वा। हा? हा, हा। पण तार लोक कवित्व कोनी करते काई? वा, वा, वा। तू जर मोटो रस। हा, हा। हा? वा। केना कोनी, म ई मोटो छेनी, वो ई मोटो छेनी कला। छेनी, छेनी कला। विषयच खतम वेगो। वा, वा, वा। वो तो विषय खतम वेगो। खतम वेगो। वा, वा, वा। हा। हा, हा। ऊ जर कोई तो म मोटो छु। हा, हा। तो विषय आंगले जातो। वा। मग काई केरो तो महाविष्णू छु। वा। पण महाविष्णू कंती कुण कुण तयार हुये? वा, वा, वा। तोन मालूम हुये नी? हा, हा। हा? छेनी। पण म केन तयार किदी? हा, हा। अन वही भी तोन म केवाळ छु। वा, वा, वा। हा? हा, हा। करतानी म मारो पेलो अवतार की तोन। हा, हा। हा? वा। अन ए रांग तार सरीक भात भरे मनक्या तयार करू छु म। वा, वा, वा। हा? हा। करतानी। वा। अनंत उपकार छ। वा, वा, वा। हा? हा, हा। छेनी धरती वत छेनी आकाश रा, जलम हुयो खरो खास रा। छोरा छेनी आकाश वत छेनी धरती रा, जलम हुयो खरो खास रा। रे, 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 छेनी धरती वत छेनी आकाश रे, जलम हुयो खरो खास रे। छेनी धरती वत छेनी आकाश रे, जलम हुयो खरो खास रे। हा? वाह। अरे, ई शक्ती वरच है। हा बा। कुणसो केरवची तू? हा, हा। जेन ढिले माईती झळकारन तयार किदो। वा, वा, वा। एन इच्छा शक्ती कच, काई कच एन? इच्छा शक्ती। इच्छा शक्ती कच। आहा। पण इच्छा शक्ती छेनी। छेनी, छे। ई कुण छ? कुण छ? एन चैतन्य शक्ती केरेच, काई केरेच? चैतन्य। हा। हा। लगा दीवा अंधकार माई। बरोबर। अंधकार मा बाई I. बरोबर। एन चैतन्य शक्ती केरे। वा, वा। हा? हा, हा। अंधकारे माईती दिवा आयो। आयो।